हे कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई ओ लारी लारी चुनरी ओढ़े। केरा गाँव मा, अकोला छाँव मा, दाई बिराजे हे द्वारी खोले, हे कोरी कोरी नरियर चढ़े। हे आमा पान के पातरी, करेला पान के दोना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ। का साबुन चुपरथस गोरी, अरे चम चम चमकथस तैं, हाय भर आइस देहें तोर, का विटामिन खावत हस, का विटामिन खावत हस। नमस्कार, जय जोहार, मैं गुलशन देवांगन, आप मन देखत हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप मन जानत हो, सीजी नेटवर्क के माध्यम से मैं लगातार छत्तीसगढ़ी कलाकार मन ला लेके आवत रहिथों, जुन्ना से जुन्ना कलाकार और नवा से नवा कलाकार मन के इंटरव्यू लेके आवत रहिथों, ओकर मन से गोठ बात करत रहिथों, संघर्ष उनका, ओमन कैसे संघर्ष करके कलाकार जीवन ला जिए हे, हमन ओकर मन से गोठ बात करत हन। तो ऐसे ही आज हमारे साथ हवे छत्तीसगढ़ के स्वर सम्राट माने जाने वाले, हाँ, दिलीप षडंगी जी, जेकर बहुत सारा गाना फेमस हे, छत्तीसगढ़ के दिलों में राज करथे एकर गाना हा। बहुत ऐसे ऐसे गाना है जो गाना अगर आप सुनहू तो रोंगटे खड़े कर देथे। जैसे कि आमा पान पतरी आप गाना सुने हो, कोरी कोरी नारियल आप गाना सुने हो, यूट्यूब में सर्च करो तो टॉप 1 में आप वो गाना ला दिखाही। जैसे कि आप मन छुनुर छुनुर पैरी बाजे गाना वाला भी सुने हो। तो ये सब कनेक्टिविटी अगर देखे जाए तो दिलीप षडंगी जी से स्टार्ट होथे सोनू निगम तक के सफ़र, जो ओला जो गाना ला जो गवाए सोनू निगम जी ला, छुनुर छुनुर पैरी बाजे, ये गाना ला। तो हमन हा गोठ बात करथन दिलीप षडंगी जी से और जानथन, कोशिश करथन, जाने के कोशिश करथन कि ओकर शुरुआती दौर कैसे रहिस हे और आज कैसे, आज के वर्तमान समय में वो का चीज़ ला देखत हे, वो कैसे दर्शक ला अपन गाना ला पेश करत हे। तो सबसे पहली सर, आप मन के स्वागत हे चैनल मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सबसे पहले तो सीजी नेटवर्क के मैं धन्यवाद देवत हूँ और आपके एक लाइन के मैं तारीफ करत हूँ। आप एक लाइन बोले हो कि एकर गाना हा छत्तीसगढ़ के वासी मन के दिल मा राज करथे। ये बहुत अच्छा लाइन है। बहुत आदमी या बहुत सारे हमर दोस्त कहते हैं कि ये गायक हर छत्तीसगढ़ के दिल मा राज करथे, वो गलत है। गायक हमेशा, या गायक, कलाकार, अभिनेता, वो चरण मा रहिथे और जो ओकर एक्टिंग है या जो ओकर गीत है, वो हर दिल मा राज करथे। मैं आपके लाइन से अभिभूत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, यही बात से मोला एक ठन क्वेश्चन, प्रश्न आगे कि एक ठन जब गाना बनथे तो वो गाना हा ना स्टार देखे ना गायक देखे, गाना के अपन एक ठन किस्मत होथे। बिल्कुल सही बात बोला। गाना के किस्मत नहीं हो, गाना तो गाना ही होथे। गाना माँ सरस्वती के स्वरूप है, वो कलाकार के किस्मत होथे। जो कलाकार कहथे मैं हिट हूँ, गलत कहथे, वो हिट हो गिस। कोई भी, जैसे आप आज मोरे गाना ले लो, चाहे आमा पान के पतरी हो, चाहे साबुन चुपरथस हो, चाहे मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे साईं बाबा, ये जतकी गाना ला मैं आपके सामने बोलत हूँ, एकदम बिल्कुल कटु सत्य बोलत हूँ। अगर आप मोला में जज बना के बिठार दिहो और 100 नंबर दिहा, तो मैं अपन वो गाना मन ला 39, 40 ले ज़्यादा नंबर नहीं दूँ। मोला ऐसे लगथे, ला बहुत अच्छा से गाया जा सकत हे, मैं अच्छा नहीं गाया, लेकिन देवी देवता मन के का आशीर्वाद है, वो गाना सुपरहिट हो गिस। वो गाना हर, या वो गाना मा कोई कमाल होही, या ओकर शब्द मा कोई कमाल होही, या छत्तीसगढ़ी संस्कृति या कला के कोई कमाल होही, जे हमर वो छत्तीसगढ़वासी मन के दिल मा राज करथे। हमला वैसे ही चरण मा रखे रहें, चरण मा बनाए रखें। जय जोहार। सर, कहे जाथे ना, गाना जब भी बनथे, एक भाव से बनथे, लेकिन अगर जब वो ऑडियंस के सामने पेश होथे, दर्शक के सामने पेश होथे, त ओकर प्रतिक्रिया कुछ अउ अलग रहिथे कई बार। देखा, आप जो बात बोले हो, वो एकदम सही बात है। हम जो गाथन ना, एमा सुर ताल ले ज़्यादा भाव प्रधान होथे। अगर भाव प्रधान नहीं होतिस, तो शायद हम आज आपके बीच में नहीं बैठे होतेन या हमर इतना गाना क्लिक नहीं होए रहतिस। जो भी हम गाना गाथन, वो भाव प्रधान होथे और जतकी भी गाना, चाहे फिल्मी गाना हो, सब भाव का प्योर शास्त्रीय गाना और एक शास्त्रीय गायक ले हमर तुलना करिहो आज, तो ओकर सामने में हम ओकर गोड़ के धुल्ला नहीं हन। सही बात है, लेकिन हमर नाम ज़्यादा है, तो नाम ज़्यादा हो गए ले ज़रूरी नहीं कि हम कोई बड़े कलाकार हन। वो शास्त्रीय गायक के सामने हमर कोई औकात नहीं है। लेकिन वही है कि हम डूब के गा देथन, भाव में गा देथन। ओमन शास्त्रीय पक्ष ला ध्यान में रख के गाथन, हम भाव पक्ष ला ध्यान में रख के गाथन। और जो हमर देवी देवता, जो श्रोता होथे, वो भाव ला ज़्यादा पसंद करथें। शुरुआत में आपसे, आपके जब मैं परिचय रखत रहेंव तो एक बात बोले रहेंव कि आपके चर्चित गीत में से जो हवय, जो छत्तीसगढ़ के दिलों में राज करथे, चाहे बूढ़ा हो या जवान हो, हर वर्ग के मन ह वो गाना ला सुनथे, आमा पान के पतरी, करेला पान के दोना। अउ ये गाना में सबसे पहली बात आप एक वो करे रहेव, नवा चीज़ ये करे रहेव कि मंत्रोपचार के जो समावेश करे रहेव, ये काफ़ी कुछ अलग रहिस हे। वही तो थोकन मोला ऐसे लगिस, शायद वही मोर बर काम कर गिस कि संस्कृत और छत्तीसगढ़ी के जो समावेश होइस, तो गाना बहुत ज़्यादा लोग ला अच्छा लगिन। और वैसे भी हमर छत्तीसगढ़ के या भारत के जतकी भी हमर भक्त मन हे, वो देवी देवता पर बहुत विश्वास करथे और माँ उनकर मुराद पूरी भी करे। और वही कारण हे, वो मंत्र तंत्र के वजह से गाना हर ज़्यादा चल गे। अच्छा, आप मन एकर मुखड़ा ला थोड़ा सा गा के सुनाना। मुखड़ा के साथ में अंतरा भी काफ़ी बहुत अच्छा लाइन हवे ओकर। मैं अंतरा ले शुरू करत हूँ। रस्ता ला देखो तोरे बांधत हों बंदना ओ, रस्ता ला देखो तोरे बांधत हों बंदना ओ, रस्ता ला देखो तोरे बांधत हों बंदना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ। हे आमा पान के पतरी, करेला पान के दोना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ, झूपत झूपत आबे दाई मोरे अंगना ओ। षडंगी जी, बात एक ठन कहे जाथे कि आप मन के जब कोई से भी कलाकार शुरुआत करथे तो ओकर शुरुआती क्षण कैसे रहिथे, ये आप थोड़ा ना बताओ ना, एकर थोड़ा से जिक्र करो शुरुआत के। आप मन हा ये कला जीवन के शुरुआत जो कैसे होए रहिस हे? अब वो तो वास्तव में पीड़ादायक है। और गाय के शौक रहिस, मैं 4-5 साल ले हमर संबलपुरी जोन गायक मन हे, ओमन के बीच बीच में जाओं, मोला चांस मिले, चांस मिले, ऐसा सोचों। लेकिन दुर्भाग्यवश या मोर में कोई कमी रहिस, मोला चांस नहीं मिलिस। तहाँ मोर कना पैसा भी नहीं रहिस शुरू शुरू में, आज से 33-34 साल पहले मोर कना एक ठो लूना रहिस। वो लूना ला मैं बेच देंव और साइकिल में अपन काम धाम ला करना चालू करेंव। और लूना ला बेच के 4400 या 4200 रुपये मोला मिले रहिस। वो पैसा ला ले जाके कुछ पैसा वो उधारी करके मैं जाके कटक में वही पहला गाना जोन छुई मुई है, ओला बनाए के लाए रहेंव। लेकिन वो गाना बनाए के बाद भी ऐसे होली के टाइम रहिस और वो हर 2 साल तक ओला कोई सुनोइया नहीं मिले, बिसोइया के तो बात छोड़ा। अब मैं भी परेशान, लेकिन अचानक ऐसे एक झन से मुलाकात होइस, हमर रायगढ़ में हमर एक मित्र हैं अतुल श्रीवास्तव जी, घमंडी म्यूज़िक, ओकर नामे घमंडी म्यूज़िक है, तो जनरली पॉपुलर हो जाते हैं। तो अच्छा दोस्त रहिन, तो मोला बोलिन, "दिलीप, तू जाके इसको राणा करके हैं, साउंड एंड साउंड करके हैं रायपुर, ओला सुनातस का, ओला काबर नहीं सुनातस?" कहिन। तो मैं ओतकी भी नहीं जानत रहें, मैं आए रायपुर, ओला सुनाए, इतना जैसे ही मैं सुनाए, वो फोन उठाइस और बातचीत करिस, तो मैं समझ गया गाना ला पसंद आइस हे। तहाँ एक अच्छा गोरा हैंडसम पर्सनालिटी के आदमी वहाँ आइन, उनकर नाम है ताराचंद मंधानी, और वो गाना ला अपन नया कंपनी शालीमार कैसेट करके ओकर बर वो गाना ला ले लिन 8500 रुपये में। और मैं वो ताराचंद मंधानी जी के भी यहाँ ले आभार व्यक्त करत हूँ, काबर कि अभी बीच में ओकर आज की तारीख में BMW के मालिक होई हैं और आपके होंडा के मालिक होई हैं, जो रायपुर में आज रायपुर में शोरूम है। तो मैं बीच में मोर गाड़ी बिसोय बर गे रहें होंडा में, तो जैसे ही सुनिन मैं आए हों, तो अपन पूरा चारों तरफ दरवाजा ला बंद करवा के, माइक वाइक मंगा के, अपन जतकी स्टाफ ला बुलाइन और कहिन, "यही वो कलाकार है जिनने हमारे कैसेट को आगे बढ़ाया था, ये दिलीप षडंगी।" वहाँ मोला एक ठो गाना गवाइन, तो मोला ऐसे लगिस, ऐसे भी व्यक्ति आज ये दुनिया में हैं जो स्वीकार करते हैं कलाकार कहीं ना कहीं ओकर ऊपर काम आए रहिस, जबकि बहुत सारे लोग ना भूल जाते हैं। तो इतना बड़का आदमी भी ये बात ला स्वीकार करत हे कि शुरुआती दौर में हमर दिलीप षडंगी साथ दे रहिस। ताराचंद मंधानी BMW के मालिक हैं। ये सर, बात करबो तो ये ह कौन से सन के बात है जब आप जो शुरुआत जो करे रहे हो? मोला जहाँ तक ख्याल ऐसे लागत है 1992, काबर कि हाँ, मोर जब शादी होए रहिस, तो ओकर एक साल पहले ओमन गाना मोर सुने रहिन, हमर मिसेस धर्मपत्नी सुने रहिस, और जब मैं ओला देखे बर गेंव, तो ओला मालूम नहीं सही गायक के, और पता चलिस कि वो गाना में बहुत डांस करेन ओमन। तो बाद में जब ओला पता चलिस कि मैं वही गायक हूँ, तो ओला विश्वास नहीं हो रहे थे कि ऐसे भी, अब मैं दुबला पतला सिंपल दिखत रहेंव, तो ये मोला लगत है 1992-93 के गाना है, 1992, करेक्ट। अच्छा, ये छुई मुई गाना के एकाध लाइन? छुई मुई के गाना एक बिहा कर दे, बहुत ज़्यादा लोग सुनते हैं। अरे बिहा कर दे वो, बिहा कर दे दाई मोला, बिहा कर दे बुआ, रात दिन तोर टूरा खेलत हवे जुआ। वो टाइम दिवाली के मौसम में हमन बहुत ताश खेलन, और सब बुरी आदत है, नहीं करना चाहिए। तो अपनेच ऊपर में लिखे हैं, हे बिहा कर दे वो, बिहा कर दे दाई मोला, बिहा कर दे बुआ, रात दिन तोर टूरा खेलत हवे जुआ, अउ नठा जाही टूरा तोर दाई वो, अउ नठा जाही टूरा तोर दाई वो, फूंक मोहरी ढोल बजा दे धाक धिना धिन रे, ए दाई तोरे हाथ जोरों, ए दाई तोरे पैया परों, ए दाई तोरे हाथ जोरों, पैया परों, मुड़ी परों, हाय, हाय, हाय। ए दाई मोर बिहा कर दे ना जल्दी, ए दाई मोर बिहा कर दे ना जल्दी। अच्छा सर, एक ठन अउ चीज पूछना चाहबो कि आपके गाना जैसे सोनू निगम भी गाए आपके लिखे हुए कुछ गीत ला, तो ये जो सफर है, वो आपके जो गाना ला कई बॉलीवुड बड़े कलाकार मन भी गाए, ये जो कनेक्टिविटी आप मन के विचार में कैसे है? और ये गाना भी काफ़ी हिट रहिस हे, जेमा से एक गाना रहिस हे छुनुर छुनुर पैरी बाजे, बाकी गाना के डिटेल आपे बताओ। अब जब मैं बम्बई स्ट्रगल करत रहें, तो सब करा मिले बर जाऊँ, तो मतलब बहुत बड़े बड़े कलाकार लगे, डर लागे, ये लागे। तो जब मैं छत्तीसगढ़ में नाम हो गिस, तो हमर उड़ीसा के बहुत सारे दोस्त मन बम्बई ले कलाकार मन ला गवा रहे हैं, तो मैं भी कहें कि ए बहाना में कम से कम ओमन मुलाकात हो जाई और हमर ओमन के, माने ओमन के बीच में बैठ सकबो। काबर कि पहले जब शुरू में ऐसा लगत रहिस, अरे बाप रे, कुमार सानू जी कैसे मिलबो, सोनू निगम जी कैसे मिलबो। आज अरे हम भी ठीक है, हमर ले बहुत ज़्यादा हैं, हम अगर 20 हैं तो हम 18 हैं, लेकिन हाँ, तो ये जो भावना रहिस वो बाद में आइस और मैं कहें कि चल, जैसे हमर उड़ीसा के कलाकार मन गवात हैं, महूँ भी एक शुरुआत करें और सफल रहिस। अच्छा सर, ये चर्चित गीत में से कोई चीज़ ला, कोई गीत ला आप बताओ, जैसे छुनुर छुनुर पैरी बाजे, आप शान ला भी गाओ, अजीज, एक नाम हवे का, मैं थोड़ा सा भूल जावत हूँ, वो ला आपके स्वर्गीय मोहम्मद अजीज जी से भी आप गाना गवाए। एक ठन वो गाना रहिस हे, जब ले देख्यो मैं, एक गाना के बोल रहिस हे, आप स्वयं गा रहे हो, तो ये थोड़ा सा बताओ ना, आप कैसे टाइप से, आप कैसे कनेक्टिविटी करे रहे हो सोनू निगम जी से, और वो गाना ला भी गा के बता दे हो। सोनू निगम ला जब गवा रहे हैं, तो टाइम मोर एक्सपीरियंस अलग टाइप, बहुत चीज़ आ रहिस, पैसा कमी आ रहिस, बहुत सारे बात, थोड़ा सा ये भी लागे कि बम्बई कलाकार है, कैसे गवाबो ऐसे। लेकिन मैं आज एक खुला मंच में बोलत हूँ, सोनू निगम एक यूनिक गायक है। अब वो गाना, एक गाना आप सुने, खोंचे मोंगरा के फूल, तोर बेनी मा गुले गुल, मोला डहर देखा के टूरी मार डारे। वो एकर आलाप सुनिए हो, और जेन गाना लगाइस वो आप विश्वास नहीं करो, 22 मिनट में सोनू निगम ए गाना ला सुनिस, लिखिस और गा के चल दिस, कुछ अर्जेंट रिहिस ला। ओकर गाना आज बहुत, बहुत जोर से हिट है। तो मैं तो, हालांकि मोर बहुत सारा बीच में ओकर संग बहस कुछ हो रहिस, लेकिन अंततोगत्वा मैं माने हूँ कि बहुत ही अच्छा गायक है, बहुत जानकार गायक है। अच्छा, वही गाना जो बतात रहे हो, छुनुर छुनुर पैरी बाजे। हाँ, ये गाना भी मैं इंस्पायर हो रहे हूँ, छम छम पायल बाजे रे, हमर नागपुरी गीत है। मैं ओकर संगीतकार ला हृदय से प्रणाम करत हूँ। कहीं ना कहीं ओकर ले लेके मैं आगू बढ़ाए और मोर नाम हो गिस ज़्यादा, कोई बात नहीं। लेकिन कहीं ना कहीं पिता पिता होथे, अगर ओकर ले ले हूँ तो वो बाप है, और हमेशा बाप रही, बेटा कभी बाप नहीं बन सके। तो मैं प्रणाम करत हूँ जेकर गाना ला मैं ले हूँ और जहाँ ले मैं इंस्पायर होके गाना ला बनाए। गाना के बोली छम छम पायल बाजे और हमर नागपुरी गीत रहिस। ए चुनुर चुनुर पैरी बाजे रे गोरी, जियरा मा चले छुरी रे। ए जियरा मा चले छुरी रे गोरी, आजा पहिराहूँ चूरी रे, आजा पहिराहूँ चूरी रे। कच ले करेजा म गड़त हे कांटा, देखे ले अंग अंग म चाबत हे चांटा। दे दे संजीवनी गोली रे गोरी, आजा पहिराहूँ चूरी रे, आजा पहिराहूँ चूरी रे। सर, बात करे जाए आपके पारिवारिक पृष्ठभूमि, लोग लइका या एजुकेशन, शिक्षा, कैसे टाइप के बैकग्राउंड से आप बिलोंग करत हो? अब अभी तो काफ़ी अच्छा चेंज हो गिस हे, वो टाइम के जमाना का अलग बात रहिस, अभी के जमाना का रहिस हे। थोड़ा सा दर्शक भी जानना चाहते हैं प्लेटफॉर्म पे जब आते कि दिलीप षडंगी जी या जो कोई भी कलाकार हमार चैनल पे आते तो जानना चाहते कि वो कौन से बैकग्राउंड से रहिस, शिक्षा का रहिस, कैसन टाइप के वो जो स्ट्रगल जो करे रहिस हे, ये ला थोड़ा सा विस्तार से बताओ ना। मैं मोर डिग्री जरूर बताए हूँ, लेकिन ओतकी योग्य नहीं हूँ मैं। मैं बीएससी करे हूँ और बीम्यूज संगीत में, प्रभाकर कहिथे ओला, और एमए इंग्लिश में करे हूँ, एलएलबी करे हूँ और डिप्लोमा रेडियो मैकेनिज्म में एक 6 महीना साल भर के कोर्स रहिस। ये मोर पढ़ाई है, लेकिन पढ़ाई में मैं शुरू ले पढ़ाई में लगे रहे हूँ और शायद वो एजुकेशन के कारण है कि हर प्रकार से संपर्क बढ़िस। वकील संग भी संपर्क हो गिस, अच्छा जो इंग्लिश एमए क्लासेस में ओमन के संपर्क हो गिस और बीएससी में तो रहे, तो ऐसे करते करते धीरे धीरे नाम होइस, ओकर बेनिफिट मोला बहुत मिलिस भाई। अच्छा सर, ये जैसे अब हर कोई के, आज तो खैर सोशल मीडिया के ज़माना है, है ना, लेकिन जैसे अपन ला लगथे न कि हम जैसे डांस में बन या हम गायकी में बन, तो सर आप ला यानी कब ऐसे ये एहसास होइस कि मोला ये क्षेत्र में अपन आगे बढ़ना चाहिए, करियर बढ़ाना चाहिए? देखो, मैं जब मोर का रंगोबती के जोन गायक रहे, उनके साथ बहुत सारे कार्यक्रम में जात रहे, तो संबलपुरी गाना से मैं बहुत प्रभावित रहे और गात भी रहे ओमन के साथ में, कोरस वोरस में गात रहे। और रंगोबती गाना जोन ला बहुत सारे फिल्म गायक मन कैसे गाही ऐसे बनाए रहे हों, तो ओला गाय बर मैं टाटा लेके कलकत्ता, संबलपुर सब प्रोग्राम में जात रहे। तो वो टाइम में एक चीज़ देखत रहे, हमर छत्तीसगढ़ भी बहुत धनवान संस्कृति के जगह है। तो मैं देखत रहे हूँ कि वहाँ जाओ तो पान ठेला में भी वही गाना बाजत हे, बड़े-बड़े होटल में भी वही गाना बाजत हे। और यहाँ छत्तीसगढ़ में वाला गवैया गाना है करके शहर में पान ठेला कहीं नहीं सुनाई, तो मोला बड़ा दुख लगी। ये बीच में कुलेश्वर ताम्रकार, यस, मोला बहुत याद आइस, कुलेश्वर ताम्रकार हमर रायगढ़ में एक दोस्त रहिन, ओकर साथ में कहीं ले सुन के, वो टाइम मोर नाम रहिस, ऑर्केस्ट्रा में नाम रहिस, वो हमर घर में आए रहिन और मोला छत्तीसगढ़ी गाना सुनाइन। मैं इतना बढ़िया गाथे कुलेश्वर, क्या बात है। वो टाइम माने मैं जवाब नहीं, मैं इतना प्रभावित हुआ कि मैं कि यार मैं छत्तीसगढ़ी गाना बनाई हूँ। तहाँ ओकर बाद जब सेकंड में मैं संबलपुर कार्यक्रम वार्यक्रम में गया हूँ, तो उनकर ने इंस्पायर होके, माने कुलेश्वर ताम्रकार के वो छत्तीसगढ़ी गाय के जो शैली रहिस हे, उनकर जो छत्तीसगढ़ी बोले के जो शैली रहिस और जो मृदुभाषी है वो, और जो शालीनता, सादगी ओमे देखे वो टाइम, तो मैं वो गाना ला फिर बनाए, थोड़े से चेंज करके मन संबलपुरी धुन में। और वो गाना कास हमारे एक ठो दोस्त हैं रमेश महानंद जी, जो उड़ीसा के अच्छा संगीतकार हैं, वो बनाते हैं काय साबुन माखुचु लो नोनी। तो वही गाना ला हमन, मैं भी बनाया ओकरे साथ साथ, और मैं का साबुन चुपथस गोरी लिखे। तो वो गाना हर बाद में जब गाए तो बहुत ज़्यादा चल गइस, लोग बाग ओमा का बीच बीच में त्रिदेव के गाना रहिस ओए ओए वाला जोड़ दे रहे हों, कुछ मसाला कर दे रहे हों, बहुत चल गइस। वहाँ ले फिर छुई मुई ले नाम होइस मोर। दू लाइन एकर का साबुन चुपथस गोरी, ये सब मतलब ये कौन सा टाइम, सन के गीत रहिस हे, ये भी थोड़ा बतावा। बताओ, वही 93, 91, 92 के गाना रहिस, वो टाइम ओए ओए करके बहुत चलत रहिस, ओकर चार लाइन ओए में ले रहे। ए हाई हील पहिर के कनिहा ला लचका, जोन टाइम जाथस पढ़े। ए टूरा मन के सीटी बाजे कहे ओए ओए हाय। ए भूरी आँखी वाली, तोर होठ लाली लाली, दिल मोर गाना गावत हे, भूरी भूरी नरियावत हे। ए हाई हील पहिर के कनिहा ला लचका, जोन टाइम जाथस पढ़े। ए टूरा मन के सीटी बाजे कहे ओए ओए हाय, कहूँ नइ जावत हे पढ़े। ए जम्मो टूरा तोला देखत हाँसत रहिथेन, जम्मो टूरा तोला देखत हाँसत रहिथेन, कहूँ ला नी दस का पढ़े। कापी कोहनी म मसके हावस, पढ़े कॉलेज ला जावत हस, तोर चर्चा जम्मो जगह कॉलेज के क्वीन काहत हस, कॉलेज के क्वीन काहत हस। का साबुन चुपरथस गोरी, अरे चम चम चमकत हस तैं, हाय भर आइस देहे तोर, का विटामिन खावत हस, का विटामिन खावत हस। एमा बहुत व्यक्ति मोला बोल, वो टाइम मैं जानत भी नहीं रहते कि गाना खराब वराब मैं गा दे रहे हूँ। कई लोग बोले कि भैया आप खराब, मैं चल भाई, मैं हो ले गलत गाए हूँ, लोग सुनत हैं, मैंने मान गया हूँ कि गाना है। जैसे हमन यही टाइप के गीत ला सुनन ना, हमू मन जब छोटे छोटे रहन, तो अभी तो उम्र 27 साल हो गए। आपके गीत, संजय सुरीला जी के गीत, तना तने टुरी, का साबुन चुपरथस गोरी, ये होली होली के टाइम रहे या दीपावली के टाइम रहता है, यही सब चीज़ सुने ल मिले। तो सर, ऐसे कि जब कला जीवन के शुरुआत होथे, तो कहीं ना कहीं से हम इंस्पायर होथन, हमर कोई प्रेरणा स्रोत हे। तो सर, आपके कोई प्रेरणा स्रोत, मेंटोर, गुरु? मैं, आप जब वो छत्तीसगढ़ी गाना बनाए, तो तीजन बाई जी, घसनीन बाई, सूरज बाई खांडे, कुलेश्वर ताम्रकार, और मैं गिनाए नहीं सकूँ। ये छत्तीसगढ़ के जतकी भी गायक हैं, वो सब ला मैं हृदय से प्रणाम करत हूँ। छत्तीसगढ़ के वो कलाकार मन ला, चाहे दुकालू यादव जी हों, चाहे पद्मश्री तीजन बाई जी हों, चाहे कुलेश्वर ताम्रकार हो, चाहे मिथिलेश साहू हो, जितना भी कलाकार हैं, ये मन ला सुन सुन के अगर मैं आज ये योग्य बन गए कि आपके बीच में बैठे हों, तो यकीन मानो, ये मन कतक बड़े बड़े कलाकार होही, मैं ओला आप ला बयान नहीं कर सकूँ। और जैसे आप सम्मान देवत ह मोला, वैसे छत्तीसगढ़ के हर कलाकार ला ऐसे ही सम्मान देवा। एमन सम्मान के पात्र हैं। सर, देखा जाए तो आप 1992 या मान के चलो 1990 से शुरुआत करत हो, आज 2022 के दौर है, लगभग 30 साल के संगीत के करियर भी हवे, एमा आप मन शिक्षा दीक्षा भी ले हो, संगीत के भी शिक्षा दीक्षा ले हो, काफ़ी सारा काम करे हो। तो सर, एमा कुछ अच्छा एक्सपीरियंस भी होइस हो या बुरा एक्सपीरियंस भी होथे, कई बार काम करथन, थोड़ा अच्छा बुरा आप ला जो अच्छा लगे वो थोड़ा सा शेयर करो। कोई बात है दिल के नज़दीक है जो आप ला दर्शक तक पहुँचाना है। देखो, बुरा और अच्छा नहीं, संघर्ष और प्राप्ति दोनों होथे। तो संघर्ष तो बहुत होथे लाइन में, लेकिन संघर्ष के टाइम अगर कोई ला कहीं ले प्रताड़ना मिलथे और वो चीज़ ला गुरु मंत्र मानथे तो आगू बढ़ जाथे। अगर वो चीज़ से दुखी हो जाथे तो पीछे हो जाथे। काबर कि असफलता ही सफलता का राह है, माने का रास्ता है। अगर आप असफल नहीं हो तो सफल कैसे होही? अगर आपका ना कोई अभाव नहीं होही तो वो भाव कैसे पैदा होही? जैसे आज बहुत साल पहले, पहले पंखा होइस, फिर एसी होइस। आप हमर ये संगीत के लाइन में देख लो, पहले कैसेट रहिस, फिर सीडी रहिस, फिर आदमी कल्पना करिस, आओ कैसे आओ। तो जहाँ जहाँ अभाव होते गिस, वो प्राप्त हो गिस। तो जहाँ आप ला अभाव में गुरु के दर्शन होही, आप ला प्राप्ति होही। तो ऐसे जतकी भी व्यक्ति मोर बीच में आया, हमर बीच में आइन, हमर सामने में आइन, जेन मन कारण मोला थोकन दुख होइस हे, ओमन ले ही मोला शिक्षा मिलिस हे। सर, गीत में से वो देखा जाए तो भारी सुनथन हमन, नाचथन घलोक, कभी कभी हमो मन छुपे के एक्टिंग घलोक कर देथन। आप मन एक्टर भी हवो साथ में, तो गाना हवय कोरी कोरी नारियर चढ़े, ये दाई मोर लारी लारी चुनरी ओढ़े, एमा बहुत अच्छा लाइन गाए हो आप मन ह। ये लाइन केरा के देवी मंदिर है चंडी माई, ओकर जो ऑर्गेनाइजर मन है, भाई राजकुमार है, वैष्णव जी हैं, शंकर वैष्णव, ये मन सब आए रहिन। और मैं ये गाना ला ओ मन के श्रेय मानता हूँ, काबर कि ओ मन अगर वो मौका मोला नहीं दे रहतिन, तो शायद मैं ये चौका नहीं मारे रहते। तो जो हमला मौका देथे, आज मान ला मोर नाम होइस, तो मैं आप ला नहीं भुलाऊँ, काबर कि आप मौका दे हो, ठीक है? तो आपके मौका के कारण मैं चौका मारत हूँ। तो वो भाई मन ला मैं प्रणाम करत हूँ, जो कोरी कोरी नारियर चढ़े म मोला साथ दिन और मोला योग्य समझिन। चार लाइन ओकर। हे कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई ओ लारी लारी चुनरी ओढ़े। केरा गाँव मा, अकोला छाँव मा, दाई बिराजे हे द्वारी खोले। हे कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई ओ लारी लारी चुनरी ओढ़े। चैत महीना चूरमा चिरौंजी, बैसाख बर्फी बूंदिया बालूशाही, जेठ जलेबी जुआरी लाड़ू, आषाढ़ महीना अनरसा लाहूँ, ए सावन मा शक्कर पारा, ए दाई वो सावन मा शक्कर पारा। भादो मा भुजिया भुई मूंग महके, भादो मा भुजिया भुई मूंग महके, मन ला मोहे मोर मन ला मोहे, ए कोरी कोरी नरियर चढ़े, ए दाई ओ लारी लारी चुनरी ओढ़े। का बात है सर, जब भी आप गाना गात हो तो सुने सुने के इच्छा करथे, रात भर सुनते रहो, मतलब घंटों घंटों बोर नहीं होवन अपन मन, काबर कि आप मन के अगर देखा जाए तो आपके गला मा सरस्वती के वास है। जब भी आप गाना माता के गीत गात हो, यानी बहुत अच्छा लोग ला एक शिक्षा भी मिलता और ओकर माहौल भी बहुत अच्छा होथे। सर, ऐसे है कि जैसे एक अपन उदित नारायण जी से भी कुछ गाना, ओकर बर भी कुछ गाना लिखे रहे हो, शायद वो गाना भी काफ़ी चर्चित रहिस हे। नहीं, उदित नारायण गाना तो ज़्यादा नहीं चलिस हे, हाँ, मोहम्मद अजीज़ साहब के गाना बहुत चलिस, स्वर्गीय मोहम्मद अजीज़, अभी हाल ही में उनकर स्वर्गवास हो गए। बहुत बढ़िया गात हैं। वो गाना है, गुइया रे ए गुइया, परी कि तैं सोन चिरिया हो, तोर बोली कुकुकू, कुकुकू कोयलिया, गुइया रे, ए गुइया, परी कि तैं सोन चिरिया। सर, एक ठन अउ गाना रहिसे, जब ले तैं हा दिल मा झनकार, ये भी एक थोड़ा सा मोला हल्का सा लाइन याद आत रहिसे। हाँ, ये गाना ला मैं वही मन के साथ में वही टाइम वही रिकॉर्डिंग में गाए रहे हूँ। गाना ला अब्बड़ मया आशीर्वाद मिलिस, प्यार मिलिस। हे जब ले देखेंव दिल मा झनकार होगे रे, हाँ जब ले देखेंव दिल मा झनकार होगे रे, अइसे लागे जोड़ी तोर ले प्यार होगे रे, तोर ले प्यार होगे रे। नींद नइ आवय ओ रात भर मोला, सुरता सताथे तोरे, गुनत रहिथों तोला, सुरता सताथे तोरे, गुनत रहिथों तोला। तैं डोंगा मोरे, मैं पतवार होगे रे, हाँ तैं डोंगा मोरे, मैं पतवार होगे रे। अइसे लागे जोड़ी, तोर ले प्यार होगे रे, तोर ले प्यार होगे रे। का बात है सर, बहुत बढ़िया। सर, जैसे कि हमर चैनल में आपके शिष्य, वो आपके काफ़ी तारीफ करथे, नितिन दुबे जी, आज जम्मो छत्तीसगढ़ में वायरल चलत हे, ओकर गाना टॉप ट्रेंड में चलत हे आज, बहुत झन, अब्बड़ झन सिंगर ला पीछे पछाड़ के आज एकदम टॉप 1 पे चलत हे। खुद के यूट्यूब चैनल है नितिन ऑफिशियल। वो जब भी मैं, जब ओकर लास्ट टाइम इंटरव्यू ले रहे हों, आप मन भी नहीं देखे हो तो डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर इंटरव्यू के डिटेल आप, लिंक मिल जाही। तो सर, वो जब से मैं या फिर मोर से फ़ोन में भी बात होथे या मैं इंटरव्यू में भी वो प्रश्न ओला करे रहे हों, तो आपके ही नाम लेथे कि मोला जो पहला ब्रेक दे रहिस और मोर गुरु जो हवे, आज भी यहाँ बहुत अच्छा मोर गुरु हवे, वही मोला ब्रेक दे रहिस करके आपके बारे में बताथे। ये गुरु शिष्य की थोड़ा से कुछ आप बताओ ना। देखो, ये कहिथे ना, गुरु गुड़ रह गिस, चेला शक्कर हो गे। हाँ, थोड़ा थोड़ा। नितिन अच्छा लइका है। नितिन संग विजय रहिस और बहुत सारा हमर अलका है, अलका चंद्राकर, वो मोला धर्म पिता कहिथे, अपन पापा ला वो पापा कहिथे, मोला डैडू कहिथे। तो ओहू ला भी अनुपमा मिश्रा, ये जितना है, जितकी भी छोटे छोटे हमर उम्र मा छोटे छोटे लइका सिंगर मन है, ये सब कहीं ना कहीं मोर संग आत रहिन और मोला सीखे बर आत रहिन। लेकिन यकीन मान लो, मैं ओमन तो कम सीखे, मैं ओमन ले ज़्यादा ओमन ले सीख लूँ। तो ये कला होना चाहिए कि जो भी आपके बीच, आपके सामने व्यक्ति आत हे, आप ओकर सामने विनम्र होके अगर आप ओकर कोई चीज़ ला सुनिहो तो ओमा भी बहुत खूबी रथे और वो खूबी भी आप मा संभव। मैं ओकर बर चार लाइन लिखे रहे कि अवगुण गुणत फिरत सब, सद्गुण धरे न कोय, जो पर के सद्गुण धरे, तासे गुणी न कोय। कि अगर आप दूसरा के गुण ला धरत जाइए तो गुणवान हो जाइए। अगर आप पीठ पीछे बुराई, बुराई, बुराई करत हो तो सारा बुराई आप में चले आही। और आप पीठ पीछे तारीफ, तारीफ, तारीफ करिहो तो सारा तारीफ, कहते ना, action has reaction. जब कैरम, बिल्कुल वैसे, जब कैरम में स्ट्राइकर ला मारथा तो जितना जोर से जाथे ओकर ज़्यादा जोर से वापस आथे। तो अगर आप अच्छा से मारिहो तो अच्छा से वापस आही, और खराब से मारिहो तो खराब से आही। तो अगर आप बुराई करिहो तो बुराई आप कना आ जाही, अच्छाई करिहो, लोग के तारीफ करिहो तो तारीफ आप में आ जाही। सर, ये आप जो बताए, एग्जाम्पल दे, ये बहुत बड़े उदाहरण है। मोला भी सीख मिलिस, जब ये सब आप बोलत रहे तो ध्यान आत रहिस कि ये बहुत बड़े चीज़ बोले हो आप मन ह। तो सर, ऐसे है कि आप अभी वर्तमान में छत्तीसगढ़ी संस्कृति विभाग प्रकोष्ठ में अध्यक्ष के तौर पे पदस्थ हो। का कुछ अभी आप मन के रूपरेखा चले आत हे पिछले कुछ टाइम से, खासकर अभी भूपेश बघेल जी के सरकार हवय, तो छत्तीसगढ़ी के थोड़ा से समावेश, यानी सबो जम्मो छत्तीसगढ़ में थोड़ा से शोर टाइप के लगत हे अभी। छत्तीसगढ़ी सांस्कृतिक प्रकोष्ठ प्रदेश कांग्रेस के मैं अध्यक्ष हूँ और ये मान मोला दिन है आदरणीय हमर भूपेश बघेल भैया, और सम्मान भी दिन, मान भी दिन, और हमर संस्कृति मंत्री भाई अमरजीत भगत के भी मैं आभारी हूँ। लेकिन एमा एक चीज़ होथे कि कई बार बहुत सारे कलाकार मोला सोचथे कि बहुत बड़े ताकत है या बहुत बड़े ला पावर है, कहीं प्रोग्राम होथे तो फ़ोन करते हैं तो भले भैया कलेक्टर को बोल दो या डिप्टी कलेक्टर बोल दो या एसडीएम को बोल दो या संस्कृति विभाग में कमिश्नर को बोल दो, तो मैं बोलता हूँ ज़रूर। अब ओमन के काम होथे कि नहीं होथे, ओमन ला मालूम है। और हमेशा ओमन ला ये आशा रहथे कि दिलीप षड़ंगी हमारे बड़े पद मा है, तो वो मन के आशीर्वाद मिले, मैं सचमुच वो बड़े पद ला बड़े पद, माने प्रूव कर सकूँ, ये मोला आशीर्वाद दें। और मोर कोशिश होथे, जितना भी कलाकार जो भी मोला बोलते हैं, मैं वहाँ तक पैगाम पहुँचा देता हूँ। काम होना नहीं होना, आगे के काम, सही बात। जी। सर, अभी छत्तीसगढ़ में फिल्म नीति घलोक आ गे हे, 22 बछर के जो है फिल्म इंडस्ट्री हो गे, ओकर ले पहली का आप मन का गाना गावत हो, जब एमपी के जमाना से, लेकिन अभी फिल्म नीति आ गे, छत्तीसगढ़ फिल्म नीति, एमा कुछ कैसन टाइप से अब छत्तीसगढ़ी कलाकार मन ला योगदान मिलही या हेल्प मिलही ओमन ला? देखो, मोला अभी याद आ गिस हमर छोटे भाई सुनील सोनी के, बहुत ही अच्छा, बहुत उम्दा गायक, बहुत अच्छा कलाकार है छत्तीसगढ़ के। और छत्तीसगढ़ में अनुज शर्मा जी हैं, सुनील तिवारी जी, बड़े बड़े कलाकार हैं। सुनील तिवारी कल मोला एक बात बोलिस, कले फोन आए रिहिस, वो बोलिस कि भैया, बोले, हम लोग जितना भी गाना बनाते हैं, कहीं ना कहीं आपके उस गाने से प्रेरित रहते हैं, आपके उस स्टाइल से प्रेरित रहते हैं। तो मोला बहुत अच्छा लागिस। मैं सुनील ला कहें, सुनील, तुमको ऐसा लगता है तुम मेरे से प्रेरित रहते हो, लेकिन यकीन मानो, मैं तुमसे प्रेरित रहता हूँ। तो ये बात ले ऐसा लगिस कि शायद मैं जो गाना मन बनाए हूँ, कभी इतना बड़े गायक है सुनील सोनी, माने आज के, माने गिन, हाँ, 80% और नहीं मालूम काबर ओकर बहुत सारे स्टेज में मैं जहाँ जाता हूँ, ओकर कार्यक्रम, माने मोला लगथे कि एकर कार्यक्रम होना ही चाहिए, लेकिन नहीं मालूम कैसे नहीं होते, I don't know, मैं ओला नहीं बोल सकूँ। लेकिन सुनील सोनी एक अच्छा कलाकार है, मोला ऐसे बोलिस ना, तो अभी परो दिन ले मोर में थोकन अभिमान आ गिस कि यार, सचमुच सुनील सोनी जैसे आदमी मोला बोलत हे कि हम आपके गाने से प्रेरित हैं, तो it's very big thing for me। फिर बीच में अनुज शर्मा के गाना हिट होइस, अभी आप बहुत चलत हे वो आरुग करके जसगीत। मैं अनुज शर्मा ला फोन करें तो ओकर जवाब बोलिस, मैं बोले, अनुज, बहुत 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 अच्छा गा रहे हो यार, मेरे को जलन हो रही है। तो अनुज शर्मा कहिस, भैया बस, बोले, सुर सम्राट, जस सम्राट ने हमारी तारीफ कर दिया। तो मैं फिर अभिमान हो गिस मोला। मैं कहे, यार, इतना अच्छा एकर गाना लागत हे, ये आदमी बोलत हे मोर से। तो मैं ये कलाकार मन के सहृदयता बर भी, ये प्रेम बर भी मैं कायल हूँ। छत्तीसगढ़, आप बड़े बड़े जगह घूमे हो भैया, मैं बॉम्बे से हर बड़े बड़े कलाकार देखूँ, लेकिन जो अपनापन, जो सहृदयता, जो शालीनता, जो सादगी, जो सरलता हमर छत्तीसगढ़ के कलाकार, दुकालू का परसों मोर कर संग रिकॉर्डिंग, हमेशा जब भी पैर ला छू के गुरु बाबा प्रणाम। अरे, दुकालू नंबर 1 है। जसगीत मा अगर कोई सेलिंग मा रिकॉर्ड तोड़िस हे तो दुकालू है, और दुकालू अगर 10 है तो दिलीप षड़ंगी 2 है। इतना अंतर है रिकॉर्ड, माने सेलिंग में। ओ दुकालू यादव, गुरुजी प्रणाम। तो कभी कभी ऐसे लगथे कि यार, माने मोर रोंगटा खड़े हो जाते, इतना बड़े बड़े कलाकार हैं। तो ये छत्तीसगढ़ के सब कलाकार के दया है और शायद वो मन के प्यार है, आशीर्वाद है कि दिलीप षड़ंगी आज तक है, अन्यथा आज मैं डरात रहता हूँ कोई गाना गाए ले। अच्छा, आपके बेटा घलोक ह गाना वगैरह गाथे, आप मन लास्ट टाइम कुछ गाना ओकर आए भी रहिस हे? हाँ, अभी ओकर गाना एक ठो आइस हे, अच्छा लगथे हो, अरे बाप रे करके गाना कमर्शियल, जैसे मैं साबुन चुपरथस गोरी गाए ना, वही टाइप के गाना है। आप यूट्यूब में सर्च करिए सागर षड़ंगी के नाम से। और प्रोफेशनल बोलो, प्रोफेशनल गायक नहीं है, लेकिन ठीक गाइस हे। और हाँ, इंजीनियर है, पढ़ाई भी करिस हे। ओकर संग मोर, शायद आप ला जानकारी है, जुड़वा बेटी है, वो दोनों डॉक्टर हैं, मेकाहारा हॉस्पिटल में है। और ओमन के आज पहले तो ऐसे लगे कि ओमन ला कहेन कि यार, आपका दिलीप षड़ंगी आपके पिताजी हैं। आज मोला लोग कहते हैं, आपके दोनों बेटी डॉक्टर हैं। तो कभी कभी लइका मन भी बाप के नाम कर देते हैं। मैं हृदय ले प्रणाम करत हूँ, अपन बेटी मन ला प्रणाम करत हूँ, घर के आप जितना भी घर संसार के बेटी हैं, मन ला प्रणाम करत हूँ। और जोन अच्छा लइका है, वो मन ला ही प्रणाम करत हूँ कि मन माँ बाप के नाम रोशन करते हैं। सर, जावत जावत छत्तीसगढ़ के जनता, लोग लइका जतेक आप ला देखत हे, सुनत हे, ओ मन ला एक ठन मैसेज, और जावत जावत आपके एक सुंदर गाना के साथ विदाई लेना चाहबो। देखिए, मैं शिक्षक रहे, आप जब कोई भी प्रश्न हल करत रहो, मैं लिखाए रहे, कोई पांच प्रश्न हल करो तो कौन ला आप पहले हल करत रहो? मतलब, फिर से आप पूछो। कोई भी पांच प्रश्न हल करो, सॉल्व एनी फाइव क्वेश्चन, तो पहले आप कौन ला हल करत रहो? जो अपन ला सरल लगे। बस ये जिंदगी के जो कला के क्षेत्र हो, वकालत के क्षेत्र हो, नेतागिरी के क्षेत्र हो, सरल। जैसे पांच कलाकार हैं, पांच कलाकार में जो सबसे सरल होही, ओला आदमी उठा लिही, यार सरल है। तो अपन आप ला कठिन बना देना खराब बात है। मैं कहत हूँ, हमर से चतुर बनो, सरल बनो और कम ज्ञानी रह के ज़्यादा नाम कमाओ, ये मोर कहना है। और जात जात ये चार लाइन, हे जावत हों मैं जावत हों जी आपन ठउर ला, आए रहेंव भैया तुम्हर गाँव ला, ए दीदी छुए बर तुही मन के पाँव ला। हे भूल चूक कुछु होही छिमा कर दिहो जी, झिन भुलाहा भैया मोरे नाव ला। ए दीदी आए रहेंव छुए बर पाँव ला। तो आपके चैनल के सब सुनइया ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। ऐसे ही आप अपन चरण में बसाए रहो। संगवारी हो, आज इतना बात करके मज़ा आगे, का बताओं, मैं खुद गदगद हो गया। इतना बहुत सारे इंटरव्यू, लगभग 100 से ज़्यादा इंटरव्यू मोर चैनल पे हवे, सीजी नेटवर्क में, जेमा बहुत अच्छा एक्सपीरियंस रहिस हे दिलीप षडंगी जी के साथ। और जैसे आप ला कोनो भी प्रश्न हवे दिलीप षडंगी जी से, तो ओकर फेसबुक हैंडल, इंस्टाग्राम हैंडल में आप मन ओला डायरेक्ट डीएम कर सकथो। और अगर आप ला कोनो भी सवाल हवे सीजी नेटवर्क से, तो आप मन हमर कमेंट बॉक्स में भी अपन राय व्यक्त कर सकथो। और आप ला कुछ इम्पोर्टेंट काम है सीजी नेटवर्क से, वर्क है, तो आप मन हमर इंस्टा पेज में भी डीएम कर सकथो। छत्तीसगढ़ के सब कलाकार मन के चैनल ला सब्सक्राइब करो, कलाकार मन ला आगे बढ़ाओ। मोरो चैनल है दिलीप षडंगी चैनल, तो मोर चैनल नहीं, छत्तीसगढ़िया दुकालू भाई के चैनल हो, चाहे अनुज भाई के चैनल हो, चाहे सुनील भाई के चैनल हो, चाहे सुनील सोनी भाई के चैनल हो, चाहे कुलेश्वर के चैनल हो, एमन के चैनल बढ़ाए ले खाली आपके एक उंगली हर एमन ला 10 पैसा देथे। तो आप इतना करोड़ व्यक्ति अगर 10-10 पैसा भी देवत हा, तो कतक कलाकार हो, तो कलाकार जोन दिन समृद्ध होही और जोन दिन आर्थिक रूप से मजबूत हो जाही, वो दिन छत्तीसगढ़ के कलाकार भी महाराष्ट्र के जैसे होही। आज महाराष्ट्र में कलाकार के जो वैल्यू है, वो वैल्यू छत्तीसगढ़ के भी कलाकार हो जाही, जिन दिन हम आर्थिक रूप से संपन्न हो जाबो। ओकरे बर मैं निवेदन है आपसे, जतकी कलाकार है, मोरे चैनल, सब कलाकार के चैनल ला एक बार उंगली जरूर दबा दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो बने रहो सीजी नेटवर्क के साथ, कैमरा पर्सन मनीषा साहू के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद।